पार्टीशन जे दर्द ते हिकु कविता जो उनवान आहे ॾोही केरु। विरांगे वॾड़नि खे बणायो वेगारो, हथे ख़ाली भॻो हर शहरी ॻोठाणो। धरती बोझ बणी आसमान थियो न धणी, धरती बोझ बणी आसमान थियो न धणी। अम्मा झटि डोड़ी ॿार हंज में खणी, अम्मा झटि डोड़ी ॿार हंज में खणी। ॾोही केरु, हालात या क़िस्मत। तन बदन फाटल, मन ते घाव उकिरियल, मारिया विया बेक़सूर, ईज़ाउ अहिड़ो नासूर। वहशत वधी वहदत विसरी वेई, वहशत वधी वहदत विसरी वेई। वेज हकीम कम न आया उते, वेज हकीम कम न आया उते। ॾोही केरु, हालात या क़िस्मत। वरियनि जी वेझाई थी ज़लील, वरियनि जी वेझाई थी ज़लील। विलाप ऐं वेसाह थिया व्याकुल, वतन घोरे दर्द पालियो ककरालो, वतन घोरे दर्द पालियो ककरालो। जंड झोलो झूलो हुको कूलो, जंड झोलो झूलो हुको कूलो। विरासत विरांडे में रहिजी वई, विरासत विरांडे में रहिजी वई। ॾोही केरु, हालात या क़िस्मत। अचो त दिलि साफ़ करियूं, अचो त दिलि साफ़ करियूं। न दाहूं करियूं न आहों भरियूं, वक़्त जी आंधीअ न टोड़ियो सिंधीअ खे। लहरुनि लोॾनि न लोॾियो सिंधीअ खे। सदा बहार सदाई महकूं मुश्कूं, सदा बहार सदाई महकूं मुश्कूं। ॾोही केरु वरी न सोचूं, ॾोही केरु वरी न सोचूं। महिरबानी।